अनिल बंजारे के घर कोन मेर हे? अनिल बंजारे? हाँ, हाँ। अनिल बंजारे के घर जाना है? हाँ। महूँ जाहूँ, चल। अच्छा, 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 ठीक है भैया, बैठ, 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 बैठ। हाँ भाई। हाँ, ठीक है भैया, कोन डहर जाबो? जेती जाना है भैया, तेती। अच्छा, ठीक। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, ये घर है का? हाँ, यहीं रहो, यहीं रहो। अच्छा, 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 ठीक है, ठीक है, ले, ले। ए, अनिल भैया, अनिल भैया। कौन है भाई? अरे अनिल भैया। हाँ भाई। ए तो भैया तोर से मिले बर आय गा। भैया, आप मन के नाम अनिल बंजारे? हाँ, मैं हूँ भाई। अच्छा, अच्छा भैया, ये बताओ कि आप मन के घर में चार चक्का गाड़ी है? कहाँ चार चक्का रही गा, गरीब आदमी हन भाई। हे ना भैया, ओ किराया में घलो देथे हमन गाड़ी ला। अरे तैं चुप तो यार, तैं का बीच में चपर चपर बोलथस तैं हा। अच्छा, ठीक है। अच्छा, अच्छा, ठीक है। अच्छा भैया, ये बताओ कि आप मन के घर में कोई सरकारी नौकरी करथे? नहीं भाई, कोई सरकारी नौकरी में नहीं हमर यहाँ तो। ए, हे ना भैया, एखर बेटी हा आंगनबाड़ी में पढ़ाय बर जाथे। अरे तैं चुप रह यार, तैं का जानबे हमर घर के बारे में, बीच में साले चपर चपर बोलथस तैं हा। अच्छा, ठीक है। अच्छा, ये बताओ भैया कि आप मन के घर में कतना जमीन है? नहीं है भाई, हमर घर तो कोई जमीन वमीन नहीं है, बहुत गरीब आदमी है। वाह, 14 एकड़ जमीन हे एकर मन के, अउ 2 एकड़ ला हम मन ले हन रेघा में। अच्छा। साले तैं चुप रह तो, ए मोला पूछत ना, मैं जवाब दूहूँ एला। तैं का बीच में चपर चपर करथस, चल तो भग तो मेर ले तैं हा, भग साले तैं हा, भग। अब तू गया बेटा, अब तू गया देख। काबर पूछत हस भाई तैं हा? नहीं, कुछु नहीं भैया, जेकर घर में चार चक्का गाड़ी है अउ नौकरी चाकरी है और जेकर पूरा खेत खार ज्यादा है, अच्छा, अच्छा। ओकर राशन कार्ड ह बंद होवत है।